जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित पुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी मंदलोर वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर गम्मत, एक दिन सबके दिन बहुरथे। त चलव आओ संगवारी, देखथन एकर भाग 2 अउ काकर काकर दिन बहुरत हे। ईश्वर भैया घर में हवस का गा? हाँ, का हे भानु? तुहर घर भौजी घर में हे का जी? वो तो नहीं है जी। जा गा यार, गड़बड़ हो गे। कैसे रे? तुहर घर भौजी रहतिस ते का कनिक मांगहूं कहत रहेंव। काला रे? साग कथों गा, साग, साग। हत रे जी छुट्टा। 15 दिन हो गे हमरे घर ले साग लेग लेग के खात हस, अउ गोइहा सही मोटात हस। बात अइसे भैया, हमर यहाँ के हे ना, 3 दिन बर कहिके मइके गे हे, अउ आज 3 महीना हो गे, आज ले आए नहीं हे। अउ मैं एको दिन साग रांधथों त सागे जर जथे, एक आध दिन नून डारे बर भुला जथंव, एक आध दिन नूने जादा हो जथे। तेकर सेती कहत रहेंव गा, भौजी होही ते एकाध कटोरी साग मांगहूं कहत रहेंव। नहीं हे रे भाई। नहीं हे? हाँ, हाँ। अगर ए दरी बाई आही ना, तब तोर मजा ल बताहूं मैं। तब मोर मजा ल कार बताबे रे? वाह, ती जान दे मइके, जान दे मइके केहेस का? देख गा, सियान मन कथे, हाँ। काकरो माई मइके नहीं छोड़ाय कथे रे भाई। भला डबल छोड़ा दे का? कैसे छोड़ रही है? आही नहीं कि? आही ना? आही, काबर नहीं आही? ले त फिर। ए फुग्गी, काय दीदी, चल, अउ कतका दूर जाए बहिनी? इही जगह ले तहूं घर जा, अउ इही जगह ले ना महूं बस चढ़ के मोर घर चल दूहूं। ए बने ला त कहत हस दीदी, तोरो घर काम बुता हे, अउ मोरो घर काम बुता हे। हाँ रे। तो जानथस तोर दमांद। हाँ बहिनी। नंबर के टीटी रहे तेला। हाँ ले दीदी, एती ले बस आही ना, त ते चघ के चल देबे, मैं जात हूँ घर। हाँ। आई पाँव परत हूँ दीदी। खुशी रह बहिनी, एको रुपया चिल्हर ले देवता। नहीं लगे पैसा कौड़ी, घर में जाबे ना, हाँ। त भांटो ल धरा देबे थोकला। ले जा। ले जात हूँ यार। टाटा। बाय। ए फुग्गी। ए काय दीदी? देख के जाए बहिनी। ए का भैया? एक बात खास रे। ए का हाँ? एक बात खास हे। हाँ? अउ ये पुरैना गाँव टूरा मन भारी झक्कास रे। आई तप्पा। चल, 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 दीदी हो, काला बताओं, महूं ना मोर घर वाला चेता के हंव, 3 दिन म मइके जात हंव वो, अइसे कहिके। का करबे दीदी हो, मइके गेंव, दाई ददा अउ भाई भौजी के मया म ना 3 महीना रहि गेंव यार। अउ आज हमर गाँव में मड़ई मना हे, त आबे रे, अइसे ही फोन करे, चल, चलव, मोर रद्दा देखा भाई। ये ईश्वर भैया। काय भानु? मोर हाथ आज कसन खजवात गा। हाथ खजवात, गोड़ ला रमनथस रे। गोड़ो खजवात हे। त भाई के सगा ही तइसे लागथे। सगा ही? सियान मन कथे हाथ अउ कोनो पौरी खजवाथे नहीं। हाँ। तो सगा ही कथे, अब तो तुहर छानी म दू ठन कौआ घलो नरियावत हे। हाँ यार, त फेर सगा ही त फेर चाय बनाए लागी। त चाय तो बनाए ला पड़ही रे भाई, सगा ही त। त आजे तो शक्कर सिरइस हे। रात दिन तोर शक्कर सिरई हे जी। शक्कर ला लेके 1 किलो नहीं रखते का? अब एके जा रहा हूँ, तो एके पाव लात हूँ। अइसे का? हाँ। तो एक काम करबे ना। हाँ। बेंजू मास्टर पटेल घर ले लेके जाबे, बोरझरा वाला घर ले। बोरझरा वाले भैया घर ले? हाँ। त फेर देखे जाए का? हाँ, देख लो। हाँ, ले त फेर। अब तोर मुरली में जादू लगे भैया। आज हमर घर सगाई आही तइसे मोला लागत हे, कहो सिया राम। यहाँ का आया? अंदर आओ दीदी हो, त हमर घर हा मार टीवी अउ रेडियो करे मार अउ आ जावत हो, त कइसन आराम सत्ता चलत हे। ए रोगहा भंडार हन के घटा देखा, त मार करिया करिया दिखथे, मोला परल दिही तइसे लागथे। अब घटा आही परसबेच करही वो। अउ ए हमर घर के देखा, त धावन ना, धावन जी, धावन ना, धावन। मैं जानत हंव या, मइके ले आत हंव, कल ले तोर पांव परहूं, जब मैं रिसा बुता। चल, ओ पाय मारा चाहे पीटा बहिनी हो, मइके ले आत हंव, पांव पलोटी पर लेथंव। साहेब! कते डौका मन अपन डौकी पांव परथव गा? ए! काय? कोनो परे या मत परे। हाँ? लेकिन हम परबो। काबर हो? काबर तोर नाम में राशन कार्ड हे। हवय तो। अउ गैस तको तोरे नाम में मिले हे। हाँ। मोबाइल अउ टिफिन डब्बा तको तोरे नाम में मिले हे। मिले तो हवय। अउ घर के अउ खेत खार के पट्टा तको तोरे नाम में जाने वाला हे। हाँ। त तुंहर मन के पांव परबो त डौका मन के कल्याण हे। नी डौका मन ला तुमन घर ले बाहिर निकाल दो। ओ वइसे थोड़ी आ। हाँ। आजकल के बाबू पीला मन ना चाउर दाल ला बेच के मद मउहा पी देवत हे, तेकर सेती सरकार ह हमन के नाम में करत हो। हाँ, माई लोगिन मन तो भारी चीज बस बतात हो। त या। एको नी जात हो ब्यूटी पार्लर तीरे तीर बिरौनी बनाए बर। ओतका दिन के बाद आत हंव, फेर कामा हस वो कहिके नहीं पूछत हे। बस में आए हंव या, बस में। बस में आए हस? हाँ। त बस से काबर, कोनो आरिस के नहीं आरिस वो? ओ मोर छोटे भाई फूकी आया। ओ टुरी चूची हो। ले, देखा हो दीदी हो, नानचिन रिहिस हे, त चुचरात रिहिस हे। अब बर बिहाव हो गे हे, सास ससुराल चल रहे, तभो ले अंगठा चुचरते रही। ये बताओ वो। काय? बस अब्बड़ भीड़ रिहिस होही ना? नहीं, नहीं, कहाँ भीड़ हो? मैं हूँ ड्राइवर। ओतका बड़ सिटी बस में, हाँ? ते अउ ड्राइवर रहिबे? ए दिया, भीड़ अब्बड़ ही बस। हाँ। त अपन अपन स्टेशन में सब नहीं उतर गे वो। हाँ। अउ आखिरी बांच गेंव मैं, हाँ। त बस वाला भैया केहेंव, आन दरी आंव भैया, त घर के मुहाटी में उतारस, अउ ए दरी आत हंव, त कइसन इहाँ सड़क के में उतारत हस गा? चलो! उतरना हे त उतर, अइसे कि भैया, डर के मारे उतरेंव, सुटुर सुटुर रेंगत रेंगत आत हंव, भूख के मारे मार पेट ह ल, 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 काय साग रांधे हस? अरे, आज के साग ला मत पूछ। काबर या? ईश्वर भैया घर गे रहेंव साग मांगहूं कहिके। हाँ। नहीं हे रे, 15 दिन हो गे हमरे घर के साग ला लेग लेग के खावत हस। हाँ। अउ गोइहा कस मोटात हस कहा। या, देखा हो दीदी हो, उकर घर दीदी ऑपरेशन करा त अपन मइके गे रिहिसे, त 15 दिन ले दे हंव मैं हा कटोरी कटोरी साग ला, मोर जी नइ अखरिस या, अउ आज मोर घर वाला ला एक कटोरी साग दे बर ओकर जी अखरत हे। वइसने दीदी हो, हमर फुलकसिया मलिया लेगिस, लेग के चपा, हम राम नहीं भजन। तान गुस्सा गुस्सा में नहीं। हाँ? वो भुवनेश्वर से नाव हमर खूटे। हाँ? उकरे यहाँ गेंव। काबर वो? कस के एक टिफिन मही लाने हंव। हाँ? अउ कस के एक कराही ढिल्ला बरा रांधे हंव। अरे, मैं तो लब्बड़ चाट चाट के खात हंव या। ये दे, ये दे। पेट भर गे का वो? ले, खा चिनिया पेट भर जाही। हाँ, त जा हेर ले अउ खा। जब ले मैं आ हंव, तब ले तोला देवत हंव। काला? आई, भात अउ साग लो। हाँ। आज भर मोला पोरस दे ना राजा। देखत हस भैया हो, ए बाई हे ना, 3 दिन बर कहिके मइके गे रिहिसे, अउ 3 महीना में आज हमन मड़ई करात हन ना, त सगा बरोबर आए हे, त मोरो मन करथे कनी पोरस देथों नहीं गा, पोरस ना। अब वो काय? एकर नहीं बने। त कतिया बनही या? ओ भीतरी में चल। हाँ दई, भीतरी में चल कहिथे बहिनी हो। अई चल वो, चल। ले लान ना या। अब वो काय? एक बात तो पूछे बर भुला गेंव मैं हा। काला ओ? ते फरे फर खाबे कि झोर तको चाहिए? आई, जब ले तोर घर में आंव राजा, तब ले ते मोला जानत हस। मैं हा त रसा वाली नो, चपचपहा वाली हरंव। हाँ, चपचपहा वाली तास। ले जल्दी दे। ले ई डाना। ले दे वो। यहाँ का सटा सटे आ। काय? दू फरो बचे, आ नी त कोटना में फेंका जाही। ये कटकटा मठ राजा। काकर घर के मही जानथस? काकर घर के? हमर सेना भुवनेश्वर खूटे घर के। ले, देखा हो दीदी हो, उही बड़े घर में जांव मही बर, त कइसन मार मोर पनिया ला देवाया। अउ आज ओकर छोटे भाई के हे, त मार लोद लोद ले गा। ले जल्दी देवो। दे। अबे मइके ले आथंव मौसी, ए बटवा के हाथ काबर टूटत होही? हैं? तुंहर घर सिया अइसने करथे बहिनी। हाय, जब ले गा घर में आहा दीदी हो, खाली रात दिन झगड़ा, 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 झगड़ा। तभे कहिथंव बहिनी, ये रात दिन चेताना बहिनी हो, ए डौका मोला नहीं भाए। देखत हस गा, झन मारे कहिके हमर मामी सास कर झपात। ए! काए? वो मामी कर ले हर तो दे, हाँ। कतका खरखर मरइया डौका अस नहीं, ले आ मार। आ। वो मामी कर ले हट ना, तब तोर मजा ल बताते मैं। ममा तोला अइसने मारथे मामी, अइसे तारा तोर भांचा दमांद ला वो। ये जोड़ी मोला नहीं भावे ना, ये राजा मोला नहीं भावे ना, ये चिल्हा मोला नहीं भावे ना, ये बठवा मोला नहीं भावे ना। हाँ, तेरे दोगही, लाज शरम ला बेच के खा डरे हस का? काय के लाज वो? अरे वो बड़े भैया कुरा ससुर मामे। मार के डर में एती ओती भागत भागत आत हंव बड़े, त माता छोकरी में बइठे के नहीं किते, अउ वहाँ खप ले छू दे। जाबे घर में, अउ दीदी का ले एक ठन नवा लुगरा मांग के आन के देबे मोला, नहीं ते बस्ती में गोठिया दूं, बड़े मोला छूस कहिके। ले साहेब बना लेत हंव। साहेब, साहेब। अब वो? काए? ते तोर दाई ददा के मया में। हाँ। तोर भाई भौजी के मया में। हाँ। 3-3 महीना तोर मइके में रहिबे। हाँ। अउ घर में डौका हठत परे रहय। आई, त कहाँ जादा दिन रहे हो या? तीनेच महीना ताय दीदी, ये दे, एक, दो। गिनती के हिसाब से जादा दिन नहीं होय वो। हाँ। सुन। काए? ये जइसे आस ना, हाँ। तइसे तोर मुख ला टार। ले। अउ ये तोर बेग ला धर अउ ते निकल। ते मोला नहीं रखस? अरे नहीं रखंव। ते घर में मोला नहीं रखस? नहीं रखंव का देना। रख दे मोर बिहतरी। अरे, बाई निकालबे त बिहतरी दे लगथे का? नहीं त कइसे डौकी फोकट में आही या? उही ला कहिथंव बहिनी हो, धरबोन पइसा अउ जाबोन बजार, तोर सही बठवा डौका कई हजार। अभी मोर उमर का होहे मामी, एक सीटी मारहूं, तै पुरैना बस्ती नहीं हमाय, ते तक डौका। ए, काए? ए बता। हाँ? त तोर बिहतरी के पइसा अब्बड़ कन होही। त वइसने मोर ददा दाई टिकावन दे हे। त कामा लेगबे, कामा धरबे, कामा जोरबे, तोर बेग ह पूरा लुगरा के मारे भरे हे वो। सही ताय मामी, मोर बेग ह सबो साड़ी साया म भर गे हे। त बिहतरी के पइसा कामा धरहूं? आधा आधा बांटबो का? हैं? ये दे ना दे वो होली में। दे। अउ कोन ला आधा धरी का आदरे तहूं भेज। मामी, जाबे दाई, मत जा दाई, चार घंटा तहूं दे दिए बठवा। जब ले का घर में आहा बहिनी हो, एक ठन तांबा मुंदरी नी ले, ए डौका या। ए? कइसे मैं तोर बर कहीं नी ले आंव? काला ले हा? ए पहिरे ते लुगरा कहाँ के? ए मोर मइके के। हार हा? मोर मइकेच के। अंगठी हा? मइकेच के। करधन हा? मइकेच के। हाँ, परी हा? मइकेच के। अरे, दुल्हन रीट रो। मइकेच के। तभे कहात हंव भइया हो, ओ बड़े टुरा के सकल मोर से कइसे नी मिले? अपन ममा कस बिलवा बिलवा दिखथे कहिके। काय कहे दीदी हो अपने यहाँ 15 दिन के लगातार नाचा लगे हे रे, अउ तो डिलीवरी के समय आ गे हे, त घर में सकला जतन करिया कोई नहीं हे, ते का ले जा तोर मइके में, तोर दाई ह कही तोर सकला जतन, त मइके में गे हाँ, अउ वो टुरा ल मइके में हो गे, त मइके के हो जाही। त मइके के कर देना। सल्लुक में हो गे। सल्लुक में हो गे कर, ते तोर मुख ल टार। ते नी रखस? अरे नी रखंव। उही ला कहिथे दीदी हो, एक घर के गोड़ीन, एक घर के गोड़ीन, अउ ए बिहाता डौका ल छोड़ी। ए! मैं दुई दिन के समझ गे रहेंव, जानथस? काय दिन के? तोर बर भांवर के लुगरा लाने रहेंव ना? हाँ। तेकर कोंटा रिच्ची रहा। सरी भोंगरा भोंगरा बहिनी हो। अउ भांवर के लुगरा चिरइस। हाँ। ते बिहई डकिस रइस। सुन, ते भी प्यार करे अउ मैं भी प्यार करेंव, लेकिन बात ऐसा कोई खास नहीं हुआ। मैं भी प्यार करेंव, ते भी प्यार करे, लेकिन बात ऐसा कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट में उठा देंव पगला, लेकिन मोर लोन पास नहीं हुआ। लोन पास होबे नहीं करे। काबर? सब साहब मन ला ना मैं खरीद दे हंव। हाँ। हाँ, घूस दे दे हंव। अच्छा। हाँ। सुन, ते मोर सूरजमुखी, त मैं तोर चंद्रमुखी, अउ मैं तोर चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा घर में एक ठा रखे मसाला के पौवा, अउ वो पी लेबे, अउ मर जइबे। ते दुखी, अउ मैं खुशी। तो शराब मोला ना असर नहीं धरे। मैं भखारा के, धमथरी के, जान रे, सब जगह के दारू पी के पचो दे हंव। हाँ। तो शराब मोला का धरे? दे हाँ। हाँ। ए, ए, हेलो। कुछ बोलेस का? तोला सीताराम नहीं भजे स्वामी। हाँ, तो सोझ बाय निकल। जा, जा, जा रहा, जा, जा, की रहा, मोर सही बड़े बिहई मार के निकालत हस, कीरा पर मार। देखा तो रे। अब काबर भागत हस? ए मोर संग सक जाही या, डेढ़ फुटिया हा, अंग्रेजी मीडियम मोर संग सक जाही। कहाँ रे सरे लमगोड़ी? माँ कसम के पहुँचा रहितेंव ना। हाँ। ए रापा ल देख ले, दू रापा नहीं खपर देतेंव त नाम बदल देतेस। ए बहिनी, ओ बटवा धर तो रे, धर तो। कोन ह धरही? ओ मोर छोटे बहिनी हे ते। कति तोर बहिनी हरे? ओ दे, ओ दे, ओ दे, ओ मोर बहिनी हरे। खपटी देहूँ। तोला खपर दूँ, माँ कसम, पहुँचा रहितेंव त खपटी देतेंव जिंदा आज। भला जेल जातेंव, जातेंव आचार संहिता में। जा, जा, जा रहा, ना तोर सकल ला देखंव, ना तोर मुड़ में आगी धरंव, मोरो पाही पड़ही दुकालिन। अरे तो नहीं, तोर गोड़े टोर देतेंव अगर। नाम सुधार सिंह, सुधार सिंह। हाँ, पहले अपन आप ला सुधार बटवा। सुन बताओं। हाँ? लमगोड़ी हस ते। हाँ। बटवा कस लीडिंग लीडिंग करत हस। ए बटवा घर में आ, भैंसी सही पले हवंव। वो तो हमर गांव वाला भैया मन जानत हे। हाँ। अउ सुन। काय? ज्यादा माई में के ससुरार में ना। हाँ। अब ससुरार आ गे ते। हाँ हो। अउ ज्यादा बेटी माई मन ना मटमिट मटमिट नहीं करे। हाँ। हिसाब से रहे कर। तुमन ला कहे बहिनी हो। आजेच मइके ले आत हंव, मजाक के मजाक होवत हन कहत रहेंव। यह सही होगे, आजेच मइके म जाहूं, कतिया मोर नाक ल ऊंच करके रेंगहूं या। का करहूं मामी, दाई ददा घर ह काम आही, एतिक बस के बजे आही भांची, के बजे आही या? ले, 8 बजे आही ना, इही जगह रहे ना, हाथ मारता हमें चढ़ के चाहूं, नहीं? आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज मोर सजनी मोला तोर इंतजार हे। आज मोर सजनी मोला तोर इंतजार हे। चल न गा, आज मैं घर ले निकले हंव, जब ले तोर बर बहू धर के आहूं, तब ले घर में आहूं कहिके, लेकिन जात जांव कहा, काबर? अभी तक मैं संगत में काकरो सन लड़की देखे नइ गे रहेंव, ए समय खुद के मोर ऊपर आगे हे। आन दरी मोला मइके जाबा नइ रहय, तैं रोगहा बस हा 5 मिनट में आवय। अउ आज मोला मइके जाय बर हे, त कोन जनी का ओकर सलेंसर ह फूट गे हे, धुन ओकर चक्का पंचर हो गे, अभी नइ आवत हे। अरे यार, बस स्टैंड में मैं अकेला हूँ कहत रहे हँव, लेकिन ये मेर वो आवाज मिलत हे। अरे ये मैं का मैं तोला काहीच नइ कहत हँव वो। बस वाला आगे भांची। मैं तोला ये पूछत हँव वो। हाँ। एक अकेला बस स्टैंड में बइठ के कहाँ आथस, कहाँ जाथस, तोला का दुख पर गे हे, कहाँ रोवथस वो? अब मोर दुख ला तोला का बतावँव गा, माईलोगिन के दुख ला ए माईलोगिन मन जानथे, बाबू पीला मन नइ जानो गा। अच्छा, माईलोगिन के दुख ला माईलोगिन जानथे। अरे बता ले, हर कोई जानथे वो। त ते मोर दुख ला सुनहूँ कहिथस गा? ए दे, बस के आत ले तोर दुख ला सुनहूँ। हाँ। कोनो बस आगे ना, तोर दुख तोरे कर रही, मैं बस में निकल जाहूँ। त उही बस आही त महूँ जाहूँ ना। त तोला का दुख पर गे हे वो? ए दे गा, मोर घर वाले चेता गे रेहेंव मैं, हाँ, 3 दिन बर मइके जात हँव वो, अइसे कहिके। बनेच के बात हे। का करबे गा, मइके गेंव ना, मोर दाई ददा अउ भाई भौजी के मया में 3 महीना रह गेंव गा। अब ले बताव गा, 3 दिन बर भेजे, 3-3 महीना रही त कोन भाई भाई, तन फेर का करिस वो? त कहाँ जादा दिन होइस गा? तीनेच महीना तो हे, हाँ, ये दे, एक, दो, तीन। अब तोर गिनती के हिसाब से जादा दिन होच नइ हे वो। हाँ। तब न गा, मोर ससुराल में आज गे हँव, त मोला कुकरी बरोबर कुदा कुदा मार के निकाल दिस। ओहो, बिचारी कुकरी बरोबर कुदा कुदा के मारे हे गा, तन फेर का करिस वो? तहन महूँ न गा, जा जा जरहा, जा जा किरहा, मोरो पाँव पानी दुकान नइ कहिके, वो घर ला छोड़ के निकल गेंव गा। मैं तोला ये पूछथँव वो, हाँ। घर ले निकल गे हस, जाबे जाबे कहाँ? कहाँ जाहूँ गा? मोर दाई ददा घर जाहूँ मइके में, अउ कहाँ जाहूँ? ये दो, ते मइके में जाबे ना, हाँ। 4-6 महीना तोर भाई भौजी बने भाही। भाबेच करही। 8-10 महीना दाई ददा बने भाही। भाबेच करही। आखिरी में ते कुकुरे गति होबे नोनी। हाँ। तेकर ले मोर बात ला मान जा वो। काय बात ला? ए त काय, हर घर में, हर परिवार में झगरा लड़ई होत रथे। हाँ। जइसने आस ना उही घर ले, हाँ। उही घर में लहुट जा कथँव वो। गजब मयारू सही गोठियावत हस गा। एतका तोला कोई पर मया लागत हे, ते जा तू घर में मोर से नहीं 2 महीना रह देबे। जा, जा। एकर घर वाला बर मैं का रहे जाहूँ गा? पढ़ही ना मामी, चार हंटर हा, दाल आटा भाव पता चल जाही एला। ते तोर दुख ला बता डरेस वो। हाँ। हम हमर दुख ला कोन ला बतावन भाई? ए दे, ई सियान मन कहिथे गा, अपन के दुख ला कोई दूसरा ला बताबे ना, मन हल्का होथे। का दुख हे बता डर ना। ये दो, मोर शादी होए 12-13 साल हो गे हे। हाँ। अउ घर में किरिल कालल करइया एको झन नइ हे। हाँ। ई मन के उदास में मैं घर ले निकल गे हँव वो। अइया हा काया। सुने भइया हो, 12-13 साल हो गे हे बिहाव होय, फेर किलिल कालल करइया एको झन नइ हे। ए का डौका हो गे गा? हैं? आजकल के दुनिया में देखो दीदी हो, हमर जइसे माईलोगिन के जात हे ना, भाग उड़ के जाथन, यहाँ बाहू पीला निकलही, करम फाड़े बाहू पीला निकल दई घर ला छोड़ के। त बने सही डॉक्टर बइला नइ देखातेस गा? सब चीज कर देना वो, फेर ऊपर वाला के मर्जी नइ त का करँव भाई। हाँ दई, ये तो अइसने बात हे गा। महूँ गेंव भखारा में अग्रवाल डॉक्टर जगह, एक के सूजी दिस, खाबले हमा बैठ लीला। अब देखत हँव भइया हो, एकर जात सुंदर बने दिखत हे। अब उहाँ पूरा छुट्टी हो गे कि तको का जम के जमा के देखव का गा, जम जाही तेकर बात हे भाई। अब ए, का ए? एक ठक बात कहूँ त नाराज मान जाबे का? आई, का बात हे गा? कहि डर ना, नाराज माने के होही त नाराज मानहूँ, अउ नइ माने के होही त काबर मानहूँ गा? मैं तोला ये पूछथँव वो। हाँ? ते कोनो कोती हाथ लमाबे का? ए गा, तोर आँखी नइ दिखय का? कइसे? आहा, तो कबे देखा हो दीदी हो? हाथ लमा, हाथ लमा। तो कथी रहा लमा? अत्ता माढ़ी छेगाय औरत हे, वइसने नइ कहत हँव वो। आई तब कइसन कहिथस? ते चूड़ी पहिरबे का? सरबा आँखी फूट गे हो। आज मइके रात हे बहिनी हो, नावा नावा चूड़ी पहिर, नइ पहिनव गा, पहिन डारे। एकदम बेसमझी छेगाय अतका सोझिया सोझिया गोठियात हंव तभो ले एला समझ नहीं, डायरेक्ट हम कोनो लगना चाही। वइसन नहीं कहत हंव वो। अई तब कइसन कहिथस? ये डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाए बरोबर चुच्चुर। लाज सरम बेच खा हस का गा? तेहा धुन में हा, अतका सोझिया सोझिया गोठियात हंव, ये की हाथ लमात, ये की हाथ लमात, ये की हाथ, अइसे झूम। अब डायरेक्ट हम लगे। रहा, मोला कन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोनो जबरदस्ती हेच नहीं हे। देख तो दीदी हो, ए बाऊ पीला कहत हे, ते मोरेच बर ए। आजकल माई मइके म चल दूं, त दाई ददा ह बने भाही, त आजकल के भाई भौजी मन कइसे, या फेर अइसन टेरवानी वाली ए, तेकर ले महूं काबर जांव करवाए बर? अउ इही ला ना, सियान मन घलो कहिथे वो, अपन के दुख ला कोई दूसरा बताबे ना, मन हल्का होथे। लड़का कोन ए, घर दुवार कइसन ए, परिवार कइसन, पूछे ना, तेकर बाद जाहूं त। सुनत हस गा? हाँ। मान लो जाए, मैं बना के चली दूं, तब लड़का कोन ए, ओकर घर परिवार कइसन ए, खेत खार कतका कन हे? ये लड़का ल पूछेस ना वो? हाँ। मिही हरंव। हाँ तई, गजब गोविंदा ए। अब मोर परिवार ला पूछेस ना? हाँ। मोर शादी हो गे हे। हाँ। घर में माँ बाप हे। हाँ। अउ घर ला पूछेस ना? हाँ। छानी के नामो निशान नहीं, पूरा लेंटर हे, लेंटर। हाँ। जमीन 10 एकड़ हे, 10 एकड़। हाँ दई, सुने मामी, परिवार ला पूछथंव, मात्र चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार, घर ला पूछथंव, पूरा लेंटर, लेंटर, खेत ला पूछथंव, 10 एकड़। अरे जा, उतरा नहीं। देख तो मामी, उही बठवा घर गे रेहेंव, ओकरो रहिस 10 एकड़, अउ यहू बता 10 एकड़ के टारगेट, अउ ये दिखत के सिधवा हे, एकर तरी म दांत होही। उही ला सियान मन कहिथे, एक घाव दूध ला जर गेस ना, त मही घलो फूंक के पिए लागथे कहिथे। तेखर ले मोर नाम में कुछु आधार मामी, तभे जाहूं निया। अइसना ससुरा? हाँ। मैं तोला बना के जाहूं ना, तब मोर नाम में कुछु आधार रखबे, तब जाहूं गा। अच्छा, एकर नाम में कुछ आधार रखहूं ते मोर घर जाही। का आधार हे वो? सुनत हस गा? तें ना 3 एकड़ जमीन ला मोर नाम में चढ़ाबे, तब तो डौका बना के। अच्छा। बने नहीं केहेंव मामी? एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूं ते मोर घर जाही। ठीक हे वो, ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चघाहूं। अच्छा। लेकिन मोर घर जाबे ना, हाँ। तोला लइका छोड़े लागही। यहाँ का फंस गेंव या? हो गे नहीं मोर कबाड़ा। आई वो भगवान के हाथ बात हे ना। तो बहुत पटवारी के हाथ बात हे वो। अब का करंव? फंस गेंव नहीं मामी। ले, वइसन बात हे, त मैं तोर घर में जाहूं, त कइसनो करके, छल से, बल से, लइका ला। ले, खुदन खस पटवारी छुट्टी में रही नहीं। हाँ। मार ओला पिया के, हाँ, दई। खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़ाहूं। साहेब। साहेब। सब बने बने होगे, फेर तोर नाम ला नहीं बताहस। ले, देखे तो भैया हो, सरी चीज हा होगे, अब नाम ला पूछत हे। अब कोन जनी गोतियारी निकल जाहूं त या। ते मोर नाम ला पूछे? हाँ? मोर नाम ना गीता हे जी, गीता। काहे? गीता। ये मोरे बर रेस का वो गीता। अरे ये। काहे? आँखी मा कजरा आगे, बिंदी मा गजरा साजे, आँखी मा कजरा आगे, बिंदी मा गजरा साजे, पाँव मा पैरी बांधे वो, गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के रे, आँखी मा कजरा आगे, बिंदी मा गजरा साजे, आँखी मा कजरा आगे, बिंदी मा गजरा साजे, पाँव मा पैरी बांधे वो, गोरी तोर ए गीता। हाँ। चल घर आ गेन भाई, अइसे नहीं बने, मुंह ला ढाक। हाँ। ए पारो, ए पारो। भाई, ये ओतका दिन ले कहत रहे ना, छोटे बहिनी, छोटे बहिनी कहिके, ओ ला दे तोर वो छोटे बहिनी, पानी दे के अंदर ला ले। पाँव परत हँव दीदी। दाई वो! काय बेटा रे? कइसे एके झन दिखथस रे? तोला कहे रहेंव ना, हाँ। तोर बर बहू धर के आहूँ, तभे घर में आहूँ कहिके, ला देंव तोर बर बहू। लान डरे? हाँ। अच्छा करे बेटा, बढ़िया करे। डोकरी हो, हमर घर नवा बहू आ गे। ए डोकरा, हमर घर कस, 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 कस। हमर डोकरा, हमर घर नवा बहू, हमर घर नवा बहू डोकरा। हेलो भाई, पीछे में जो लोग हल्ला कर रहे हैं, शांत रहें जी। बहिनी नेवन्नी। हाँ दीदी। सियनहा हमर ससुर हरे या। हाँ। बाप रे। भारी पाँव परत हँव बाबूजी करत। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह भाई। बेटी, हमारा बेटी खुशी रह। साहेब, साहेब। बहिनी नेवन्नी। हाँ दीदी। सियनहिन हमर सास हरे या। हाँ। पाँव पर। पाँव परत हँव दाई। हम एकर पाँव पर म धर धर जाबो। बड़ा भारी पाँव परत हँव दाई कहा। पाँव परत हँव मामा। खुश रह। भारी सुंदर बहू लाने दादा, हमर बेटा गजब सुंदर। डोकरी वो, ए लट्टू मन ला बुता, बहू के अंजोर में रबो। का लट्टू बुताबे वो, हाँ? कइसे? एक कन बहू मुंह देखहूँ कहे। हाँ। एक कन बहू संग गोठियाहूँ कहे। हाँ। लेके भीतरी में घुसे दिस, हाँ। छाप दे, छाप दे, हाँ। हाँ। डोकरी वो, एती आ। हमर घर नवा बहू आ गे। हाँ बे, हाँ डोकरा। अउ ओला सब एक एक ठन बात ल ओला समझा। अउ वो कहूँ बिलई के रस्ता म रेंगही, त हमर मन के का होही वो? डोकरा। हाँ। सुनत हस डोकरा? कइसे? तें का चुपचाप बइठे रह। कइसे? मैं बहू के मुंह कहूँ त तें देखबे वो। हाँ। ले उघार। ये बेटी, डोकरा कहत रहिसे, बहू के मुंह देखे डोकरी सी के, अरे तोर बला हाँ बेटी। चल। डोकरा, काय हो? देख दे। ले न उघारबे त तो। कतेक सुंदर वो। आई, तें का खोजथस या? सियनही। ओए। खीसा म 2 ठन रुपया रहिस तेला हेरे हस का वो? काबर वो? बहू धराए रहिथे। चुप रह। तोला थोक बहुत लागथे। बहू ल 2 ठन रुपया धराबे, त ये पारा के मन तोला बने कही वो। 500 के एक ठन नोट हे ना, चिल्लर नइ हे। सुनत हस डोकरा? हाँ। हमर घर के बेटा, हाँ। हमर घर के बहू, हाँ। हमन सियान आदमी, हाँ। नइ लागे पइसा देवा, नइ लागे वो, नइ लागे। नइ लागे। लागे डोकरा। पहिली बता ते चौक ही। डोकरा। ओए। जइसने हम चिलचिल ले गोरी नारी। हाँ, बस। तइसने हमर बहू। हाँ बे। मारबे गोटी म डोकरा, छल। उही बात में तोला कथंव वो। कइसे? धान बो सफरी। कइसे कहे? धान बो सफरी। हाँ, हाँ। त बहू पाए बपरी। हाँ बे, हाँ बे, एकदम बपरी बरोबर हे वो। डोकरा। ओ। चिलचिल ले गोरी नारी। हाँ। धान सबसे संग की डोकरा। हाँ, डो। अब पहिली धान बोवस माकड़ो। हाँ। पहिली धान बोवस माकड़ो, तब बहू पारे जाकड़ो। वो ठिकाना नइ पाए। वो काहीं स्वराज में हवय वो? हाँ। यहाँ मोट बिलई, एनाकोंडा, एनाकोंडा। वो बहू डोकरा, वो। एला कथे बहू। बहू हो तो ऐसा। बेटी। काय माँ? तोर का नाम हे बेटी? माँ, आप मन मोर नाम ला पूछो माँ। हाँ बेटी। मोर नाम ना माँ, गीता ना हे माँ, गीता। ए डोकरी। का हे? तोर चक्कर में साले मोर कनिहा ल धर लिस। चुप रह। मोर तड़ी छटा करिस हे। अइसने सियान से भगा फेंक देवा। डोकरा। काय? भागवत पुराण कस ना। हाबे, हाबे। गीता। देख लेबे डोकरा। हाँ। गीता जरूर हमला तारही को किया, जरूर हमला तारही को किया। अरे मैं 4 साल उपराहा जीहूँ अब। महूँ तो ले साल उपराहा जीहूँ डोकरा, हाँ। गीता। काय माँ? ये घर के सियान कोन हे बेटी? माँ, आप मन मोला ए घर के सियान ला पूछथो? हाँ बेटी। ए घर के सियान तो बाबूजी अउ आप मन हो ना माँ। देखे डोकरा। गजब सुंदर, गजब सुंदर। नाके फट ले मार दिस। नाक ला पर गे का वो? चुप रह। नाक ह छन छन आगे डोकरा। अरे। डोकरा। वो? अक्कल वाली, अक्कल वाली हे। हाबे, हाबे। तोला मोला घर के सियान का देखत। वो बिलई ह, कोनो दिन हमला सियान नइ समझे। वो का जानही, वो का जानही वो, हाँ? गीता। काय माँ? देख तो बेटी, ते मोर घर में आहस गीता। ते काई काम करे बर नइ आहस बेटी? हाँ माँ। ते काई बुता करे बर नइ आहस गीता? हाँ वो। ते तो मोर घर में फूल खिलाय ल आहस बेटी, मोर घर में किलकारी सुनाय ल आहस गीता। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। ते मोर बस में रहबे बेटी, तोर पेट के पानी नइ। देख बेटी गीता। हाँ बाबू। जसने तोर दाई एक ठन बात कहाथे, हाँ। वो बात ला अच्छा गांठ बांध के धर ले। हाँ, बिल्कुल बाबूजी, माँ के ना एक एक बात ला अपन अथरा में गठिया के रखहूँ बाबूजी। हाँ बेटी। सुनत हस गीता? हाँ माँ। मैं तोला जइसे कहूँ बेटी, हाँ। वइसे तोला करना हे। हाँ माँ। हमर घर यहाँ जान टीवी बेटी। हाँ। हमर घर यहाँ तो कूलर के पंखा। हाँ वो। अउ हमर घर यहाँ तो गद्दा बेटी। कुरिया म जाबे गीता। हाँ माँ। गद्दा म बइठबे। अब वो टीवी के रिमोट ला, टीवी के रिमोट ला। हाँ। फट, फट। ये ती कूलर के हवा फर, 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 फर आवाज देती। गद्दा म बइठ के टुकुर, टुकुर हमर टीवी देखत रहिबे। तोला कुरिया ले बाहिर निकलना नहीं। हाँ माँ। अउ सुनत हस गीता? काय वो? तोला कहीं बुता तियारी वो ठाठा हा बेटी। हाँ माँ। एक ठन बुता झन कर। नइ करँव माँ, नइ करँव वो। तोला कोनो संग में चल कही बेटी। हाँ। ओकर संग में जाबे झन। नइ जाँव माँ, नइ जाँव वो। अब्बड़ सनिचरिन, अब्बड़ सनिचरिन वो। हाँ माँ। हमर गाँव के दीदी मन। हाँ। हमर गाँव के बहिनी मन। हाँ। अपन अपन नाती नतनी ला धर के बेटी चौरा बइठत हे। हाँ माँ। ओती ले ठाठा आवत बेटी। हाँ। लइका ऊपर नजर पड़े गीता। हाँ माँ। लइका ऊपर। ओकर नजर लोग लइका मन नइ सहाय वो। हाँ वो। तीजा परब अपन मइके म जाथे। हाँ। ओकर सहेली मन, ओकर संगवारी मन। हाँ माँ। ओकर मुंह देखथे बेटी। बड़ा सुभिन, बड़ा सुभिन वो। हाँ वो। ओकर मुंह देखे जाबे त कहूँ शुभ नइ मिले गीता। हाँ। जनम ला धरिस गीता। अपन दाई खा डारिस। दीदी हो। अइता बा। असना गीता। काय वो? तोला कोनो अक्कल के जरूरत पड़ही बेटी। हाँ। मोर करा चार ठन अक्कल ला मांग लेबे। हाँ माँ। हमर गाँव म मोला का कथे जानथस या? काय कथे माँ? हमर गाँव म मोला कथे खोरी कथे। काय कथे माँ? हमर गाँव म मोला कथे खोरी बेटी। हाँ। फेर मोर करा अक्कल हवय कोरी, कोरी बेटी। हाँ माँ। ए बहिनी नेवन्नी, काय दीदी, एक बात पूछूं त नाराज हो जाबे का या? काय बात हो? पूछ ना, काबर नाराज होहूं दीदी? तोर बर बिहाव होगे रिहिस बहिनी? हाँ दीदी, मोर तो बर बिहाव होगे रिहिस वो। तोर बर बिहाव होगे रिहिस? हाँ। त ते कोन गाँव ससुराल गे रिहिस? अउ कोन गाँव तोर मइके अउ का तोर नाम हे बहिनी? एक मोर परिचय बता दे दीदी। बता ना रे। ले बता दे। ले बता दे। बिरकोनी मइके दीदी। अइसा कस बहिनी। हाँ दीदी। तेहा कति डहान ले आस गे? अउ अब्बड़ जल्दी बना के घलोक आ गेस। मैं ना दीदी, हाँ? खारे खार, नहर के पारे पार, भागत भागत आएंव, अउ बस स्टैंड में बइठे ना तोला बहिनी। हाँ दीदी। देख तो गीता, आज माँ अंगारमोती कर मैं जेला मांगेंव बहिनी, आज मैं तोला पा गेंव गीता। हाँ वो। दाई बाबू मन के खाना खाए के समय होगे बहिनी। हाँ। चल ओमन ला खाना खाए बर पानी देबे, नहीं तन का कही रे। हमर घर में दू दी झन बहू हे, कहूँ कीरा परे ते मन ला देख, भीतरी में बइठ ले पटर पटर गोठियावत कही, आ। हाँ। माँ वो! हाँ बेटी वो! ए दी माँ, पानी, बाबूजी बुलाओ माँ, चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा। काय? ले, ये डोकरा भी सुतेच हे, हाँ? कइसे? देखे डोकरा। देखाव। हमर घर नवा बहू आइस। हाँ। लटपट बेर हुए 8 नी बजे। हाँ, हाँ। लोटा भर पानी निकाल के खाए बर वो। भात खाए बर। चल, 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 चल। चल, हाथ ला धो। आहा, डोकरी वो। ओए। बहू हा, नवा बहू गरम पानी करे। हाँ, पानी गरम हे यार। अहो। डोकरा। कइसे? पानी गजब सुंदर लागत वो। गरम पानी हे ना। डोकरा। कइसे? पानी बड़े कुनकुना हे यार। अरे चल भाई के। ले चल। या, डोकरी वो। ओए। या दे मन काय हो? हाय दाई। हमर मन के बइठे बर गद्दा लगा हे डोकरा। बइठ के देखाव का? बइठ, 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 बइठ। डोकरी वो। ओए। क्या लस लस करता है नी। हाय दाई, कइसन लसा हुआ डोकरा, महूँ बइठन थकवो। देख, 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 देख। सबो चेपट गे साला। चुप रह। बुढ़ा गे तो साला के सुनिस वो, हाँ। ये के घाव के हे? ये के घाव के हे, कहा था? लाल बेटी वो। एकर मुँह मसाक वो। घर में नवा नवा बहू आहे, चिल्लाथस, नान्ही नहीं ते। बाबूजी। वो बेटी। ए दी खाना बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। रुके रहू। डोकरी। ओए। कइसे रुके रहू कथे वो? ओकर मइके में कहीं नियम धियम होही, हबर हबर झन खाबे। हाँ। ये गीता, दाई बर बासी हाबे बहिनी, खाही नहीं पूछ तो या। माँ वो। काय बेटी वो? बासी हवय माँ। लाना बेटी, मैं तो खाती हूँ रे। ए दी माँ, बासी। हाँ बेटी। बाबूजी। वो बेटी। आचमन करो ना बाबूजी। कइसे करे ल कथे वो? अइसे थारी गोड़ रेंगा कथे, पानी वो थारी गोड़ रेंगा कथे। भात में? भात में रेंगाबे। कहाँ रे कलजुग? ये ले बेटी। होगे बाबूजी। हाँ हो। बाबूजी, पानी रेंगे प्रसाद पाव साहेब बंदगी साहेब। साहेब बेटी, साहेब, साहेब, साहेब दाई, बाबूजी, साहेब। खा बाबूजी, खा। साहेब, साहेब बेटी, साहेब, साहेब बेटी, साहेब। साहेब घर के बेटी हे, रोज साहेब रहे त खाबे। केहे हँव। केहे हँव। देख ले बे डोकरा, मोर मन में का खुशी हो। ये गंजी बासी बासी, पसिया बजा, पेट भर खाहूँ, हाँ। अरे महूँ आज दबा के झेलिहँव साले ला। या। डोकरी, का से आगे वो? तोर आँखी फूट गे हे, दिखत हे। डोकरी का साग खावत? कढ़ी, बासी, मिर्चा। अब देखत हव दादा हो, रात खन के बसियाहा साग, अब मिर्चा के चटनी। त मैं मिर्चा चटनी म खावँव वो। खा, खा, खा। बड़ा तमाशा हे साले ला। डोकरी अइसा कौरा जमावत हे, मुँह म नइ समावत हे। हैं? त मैं हा ये बसियाहा साग में खावँव वो। खा, खा, खा। खा, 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 रात कन के बसियाहा साग, सूखा मिर्चा चटनी, मोला खा, खा, का कांदा ल खावँव गा? मैं नइ खावँव अइसना। आओ, साले ला, ये डोकरी के मारे नहीं, हैं? मोला रात कन के बसियाहा साग अउ सूखा मिर्चा चटनी में अपन कढ़ी अउ बासी धमकावत हे, हैं? एला कइसे गिरे हवे, हैं? 2 साल के जुन्ना धान ला खावत हन, अब मोला सूखा मिर्चा के चटनी में देबे खाए बर। डोकरा, लाखों में एक, अउ खा के देख। काला? काला? रोज दिन मसाला साग खाबे बहिनी हो, अम्मट साग के शौक ला, हैं? अउ मार लद्दर घर के भैंसी के मही, अउ मार चन्नी कढ़ी, त ते कढ़ी में खाव नहीं कथस। अम्मट गुम्मट ला नहीं खाव, ते नहीं जानस। ते चटनी में बोजाव नहीं कथस। पेट ह त अगियाथे। तो बात तू कही। अरे डोकरी, का ते मोला मेड़वा समझथस? हाँ। अरे डोकरी, हाय। ए डोकरी, मैं मेड़वा डोकरा नो हंव, मैं मेड़वा डोकरा नो हंव, अरे, ए डहर ला सुन। झुलनी कांदा। राम भोला के बने भूंज बहार के, मेथी के फोरन जेमा, चिटिक मही ला डार के, मेथी के फोरन जेमा, चिटिक मही ला डार के, का कहिबे सेवा दे अरे झुलनी कांदा सेवा ल तैं का जानबे? का कहिबे सेवा दे तो साथ साथ में खाहूं। परे हे अच्छा, ये दरी डोकरी दू टेम परे हे। मोला मिर्चा के चटनी में देही, रोहित, मैं मिर्चा के चटनी में खाहूं बेटा। केपहा, मुठा भर मांस निये, अउ ते मोर बर गिद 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 हवस, हई? ए दी। तोला पारा गो मने सहराही, तोला बने कही, केपहा, मुठा भर मांस निये, अउ मोर बर ढौथस। सुन मोर बात ला, तोर घर में नावा बहू आ गे हे, अउ तोर बेटा घलोक नावा, अउ ते बुढ़ावत हस नहीं, तोर उमर हो गे 17, अउ मोर हो गे खतरा। ना मैं तोर घर में रहा, ना मैं तोर माल ला खा, जाथा मोर मइके बिरकोनी, तो मुड़ में आगी लगावा नहीं हो। हम थरथरा गे दाई, हम थरथरा गे। देखा ना, ये डोकरा, हैं? माखुर खा बइहा गे। ये बुढ़वा देख ले, हाँ, पक्की कोचका लौठी में, एला बने लागत हे, हाँ, एला बने लागत हे, हाँ। डोकरी रिसा जही का रे, वाह, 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 रिंग दिस कौखन लग, हाँ, दूर ते दूर। डोकरी वो, वो डोकरी। सियनहिन, काय? कहाँ जात हस? मोर मइके जात हँव, मोर मइके, हाँ। अरे झन जानू, मैं तोर बिना मर जाहूँ। मर जा। बड़ा तमाशा हे। अपन दरी बड़े कन में फूस ले रिसा जाथे। कौखन लघियात मुँह फूलो गिस ये दे। अब बाई हाँस देना। डोकरी, ये डोकरी। बाई हाँस देना। रानी हाँस देना। भोली सही मुतले मुस्कान। नइ होवत, कइसे करहूं रे? जादा जमा देस का गा? दुए टेम्पा परे, परे बर। त एक काम कर ना। कइसे? ओला एक बार फिल्मी स्टाइल में बोल के देख। डोकरी फिल्मी समझ जही रे। समझही, काबर नइ समझही? हाँ, देखे बर तो रोज धारावाहिक वो देखथे। एक घांव बोल के देखन दे। डोकरी हो। काय? I love you. एकर उमर ला देख ला दादा हो, अउ लूप लूप करत हे। झन जान वो। डोकरी, अपन दरी पर एक कने फुस ले रिसा जाथे। कहीं केहे हंव, हैं? कहीं कहाथंव का, बता ले ना, कहीं करे हंव? चुप रह, लौठी में कोचकथस। अब नइ कोचकंव ना। कोचकथस तो। अरे नइ कोचकंव, नइ कोचकंव डोकरी। सुनत हस डोकरा? काय वो? अतकी जर रेहेंव तब के तोर घर में आहंव डोकरा। ते काला जानबे, परम भंवर पार के नाने रेहेंव। मोर सुरता नइ हे वो, मोर सुरता नइ हे। कहूँ डहन जाहूँ कथंव डोकरा, मोर पाँव ह नइ उसलय। त मोला छोड़ के कहाँ चल देबे वो? डोकरा। ओए। जब ले तोर घर में आहंव, तब ले तोर मोर मया बंधा गे। हाँ डोकरी। जभे ये धरती पट आहूँ डोकरा, तभे तोर मोर मया छूटही। हाँ वो। उही बात ल मैं तोला कथंव जोड़ी। कइसे? दिल एक मंदिर हे राजा। हाँ डोकरी। ओकर तुमन मुरत हव। हाँ, हाँ। दिल एक मंदिर हे जोड़ी, ओकर तुमन मुरत हव। माँ कसम डोकरा, तैं अब्बड़ खूबसूरत हस। ये गीता, गीता। काय दीदी? ते घर में का करत हस बहिनी? का करहूँ वो? मोर कुरिया म अउ बइठ के ना छोटी बहू देखत हंव मैं हा। गीता? हाँ? ते घर में छोटी बहू देखत हस बहिनी? हाँ दीदी। देख तो गीता, तोला हमर घर में आए अतका दिन होगे बहिनी, हमर घर के एको ठन कुछु काम बूता नइ करे हन गीता। हाँ। अब हमन ला हमर घर के काम बूता करे ला लागही गीता। हाँ दीदी। एक काम करथन बहिनी। का काम? चल दोनों बहिनी जाबो तरिया नहाए बर। तरिया ले नहा के आबो गीता। ते रबे घर में बहिनी, मैं जाहूँ बनिहार धर के खेत रे धान लुए बर। कहाँ जाबो दीदी? तरिया नहाए बर या। ए दीदी। अई का या? मैं तरिया नरिया नहाए नइ जाहूँ। अई काबर या? मोला बड़ डर लागथे। अई का रे? उहाँ रहिथे एतना मोट मोट जोंक हवा। अतरे पगली। हमन उहाँ जा कुड़े रबो, हमन ला जोंक धरही। जाबो जल्दी से नहा के आबो दई। ए दीदी। काई? ओकर से अच्छा ना, मैं घर में बारी डहन जाहूँ अउ कुआं पानी निकाल के नहा लूहूँ। गीता? हाँ? ते घर में नहाहूँ कथस बहिनी? हाँ दीदी। सुन ना गीता। हाँ। ते घर में नहाहूँ कहाथस गीता, तेले ठीक हे, ते घर में नहा ले बहिनी। पर आज के बात हे गीता, आजे हमर गांव के अतका बड़े मेला ल मनइस हे बहिनी। हाँ। अउ आजे खेत नइ जातेन त का होतिस बहिनी, सुत के उठिस अउ का कथे बिहनिया कन, हाँ। अउ ते जल्दी से खेत आबे, मैं खेत रेंगत हंव कि बहिनी, मैं हड़बड़ा गेंव अलकरहा गीता। हाँ। काबर? हमन दोनों बहिनी हन अइसे कहिके एको ठन हमर घर के बुता काम ल नइ करे हन बहिनी। हाँ। पहिली केहे रतिस गीता, रात किन कुछु न कुछु बुता ल कमा डर रतेन बहिनी। अब होगे ते एक झन अंगना दुवार ला बहार डर गीता। हाँ। अंगना दुवार ला बहारत बहारत बहिनी ते पानी ल भर डरबे गीता। हाँ। पानी ल भरत भरत बहिनी ते आगी ल बार डरबे, आगी ल बारबे बहिनी, अउ रांध के राखे रबे गीता। हाँ। चुरे रहे बहिनी, मैं तरिया ल नहा के आहूँ, अतका कन खाहूँ, अतका कन धरहूँ, मैं जल्दी खेत जाहूँ ना गीता। हाँ। ले ते जल्दी आगी बार डरे बहिनी। हाँ। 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 अइया काय आ? सुनत हव दीदी हो? सास कहा गीता, ससुर कहा गीता, मोर घर वाले कहा गीता, अबे सरपंच कहा गीता। त मैं कतका बेर रहूं या रीता? अइसना में तिहा मोर पाँव नइ जमे। भाग ले लइका होहूँ कि तो आगे हाँ, लइका ला होहूँ तबे घर में टिक जाहूँ। अब लइका नइ होता फेर पहिली सही मोर निकाला होही। तेकर ले घर ले मैं काबर निकलंव मौसी? ए घर ले कुछु न कुछु बहाना करके ये तभे कहिथंव, भाई। तभे त हमन दूनों झन करबो या आराम। डोकरी डोकरा मन के कते दिन के जिंदगी हो, घर ह जा कहाथे, नंदिया ह आ कहाथे। अइसे बेसरा मुरकेटे सही मुरकेटहूँ, ते राम नाम। ते सउत पीला ल कइसे निकालंव ए घर ले? एको ठा आइडिया नइ बतास मामी, अक्कल या अक्कल, का उपाय करंव, का उपाय करंव? अई हाँ! उही ला का कहिथे दीदी हो, घर में नांग देवता अउ भिंभोरा म पूजा करे जाय। अउ अतेक चाकर के करधन हा कब कमाही मामी? हेर के ओकर बैग में डाल देथंव, चोरी की जाए फंसी वो ठाठा, घर ले निकलही वो पान। अभी सही डोकरी डोकरा मन घर में नइ हे, सउत पीला चल तरिया, ए मौका ला नइ छोड़ना चाहिए, ए मौका में चौका मारना चाहिए। चल, चली। मोर काम तो होगे। अबे हमर घर जोजवा ह कइसे जानही कि एकर करधन ह चोरी होही कहिके। कलेचुप बइठे रहा, मोर पंडवानी चालू करत हंव, सुन के नइ आही। ये बाबा! ये बाबा! अरे का होगे? अरे का होगे? वाह। अरे का होगे? मैं का करंव दाई वो? कस रे बेईमान, चार दिन नइ होय बहू लाय, अउ तोला थोक बहुत लागथे, हैं? नवा नवा बहू ला कुड़ा कुड़ा के मारबे रे, तीन चार थप्पड़ दिहंव तोर बत्तीसी झर जही, बता देहंव। कस रे गड़ौना, साल भर 6 महीना बहू घर में आय नइ होय, अउ अइसे भका भका में, अइसे बम, मार रे, मार डार, हाँ। कस वो, गोड़ हाथ पिरात कबे, कोनो डॉक्टर ला बलाते। हाँ, जाओ, बला डार, ओ ढोल डॉक्टर ला, अउ भैंसा सूजी अतेक मोटी हे, तेला लगवा डार। फेर अउ का होगे? तो नइ दिखत हे राजा। काला कथस वो? सरी मोर कनिहा ढीला पर गे जोड़ी। ले, घर में दार चाउर नहीं ते सबके अतकी खात होबे। वइसन बात नो हे जी। का बात हे? तो नइ दिखत हे स्वामी, मोर तो करधन चोरी होगे राजा। करधन चोरी होगे? हाँ स्वामी। करधन ला कहाँ रखे रेहेस गीता? बारी कोती नहाए बर गे हंव, हेर के परछी के अलमारी में रख दे हंव। मोर नहा काते मोर करधन चोरी होगे राजा। चुपचाप रहे रह। मैं हमर दाई ल पूछत हंव। काबर? हमर दाई नहीं, थोकिन हथलमरी बोक के हावे। का पूछ रहे हो? दाई वो। का हे गा? गीता बारी डहन नहाय ल गे रिहिस ना? हाँ। अपन करधन ल हेर के अलमारी में रख दे रिहिस वो। हाँ। वो करधन दिखत नहीं हे, ओकरे बरोबर धरे बर चल दे ओला। देखे बहिनी हो, घर कहा जा, नदिया कहा था, कनिहा मुठा भर मांस ने त मैं हाड़ा म कथा कहूँ दाई हो। मैं तोला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? तोर ददा नी पूछे बेटा। ददा का? वो बेटा रे, गीता बारी डहन नहाय ल गे रिहिस ना? हाँ। अपन करधन ल हेर के अलमारी में रख दे रिहिस गा। हाँ, हाँ। वो करधन दिखत नहीं, ओकरे बर रोवत हे, धरे बर चल दे ओला। दे दे, दे दे, दे दे, दे दे, दे दे। ये डोकरी, तोर दिमाग खराब हे। बेटा, दू चार पैसा के होतिस, त बीड़ी माखुर बर धरे हों कतेंव रे। ओतेक चाकर करधन ल मैं काय करिहां बेटा, मैं नइ धरे हों रे। मैं तुमन ला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? मैं नइ देखे रे, ईमान से बाप के बेटा नइ देखे हों रे। कस रे खूबलाल, घर के सियान ला पूछ डरे बेटा, माता पिता चोट्टी चोट्टा धर डरे रे। अउ घर में खुसरे हे, बंधवा दे पूछस रे। का पागल कथस दाई? अउ कोनो, कोनो कहूँ? वो कहाँ चोरी करही? हाँ, वो कहाँ चोराही रे? हमन चोरा, डोकरे, डोकरा, चल डोकरा। ए, पारो, कहाँ गे रेहेस पारो? मैं घर में हाबों या। घर में हाबस? हाँ। हमर घर में का का होथे तेला जानत हस? हमर घर में का होही? हमर घर में कुछु नहीं होवत हे। गीता बारी डहन नहाय ल गे रिहिस ना, अपन करधन ल हेर के अलमारी में रख दे रिहिस हे। हाँ। वो करधन दिखत नहीं, ते देखेस का पारो? नहीं दाई, मैं तो कहीं नहीं जानों। नहीं जानस? नहीं। ए गीता। काय स्वामी, काय मिलिस का हो काय? करधन ला कोई दूसर जगह रख डारे होबे, ठीक से खोज तो। का स्वामी, एकर मतलब मैं तोर से झूठ बोलत हंव? तोला मोर ऊपर विश्वास नहीं हे? गीता। हाँ दीदी। कहाँ रखिस बहिनी, कहाँ कर डरिस या, कहाँ गे कथे? का दीदी, महूँ तोर से झूठ बोलत हंव? तोला अपन छोटे बहिनी ऊपर विश्वास नहीं हे? स्वामी, अगर तुमन दूनों झन ला मोर बात विश्वास नहीं ना, मोर मइके लाने बेग अभी लान के दिखात हंव तुमन ला। ए दे, स्वामी, अगर मैं तोर से झूठ बोलत हंव, मोर बेग हे, खोज डार, खोज, खोज डार। गीता, गीता बहिनी, आज तोला का होगे गीता? ते अइसने काबर करत हस बहिनी? बेग ला ते पटक के जात हस गीता। आज मैं तोला कहीं नहीं केहेंव बहिनी, अउ ते अतका गुस्सा म ते बेग ला पटक के जात हस रे। मैं तोला का कहंव गीता, तोला का होगे बहिनी? पारो! काय वो? वाकई में गीता करधन चोरे हे त अपन बेग ला फटिक के चल दे हे। हाँ स्वामी, महूँ देखत हंव गीता अपन बेग ला पटक के गे हे तेला। महूँ सुनत हंव स्वामी गीता के करधन चोरी होहे तेला। लेकिन आज ओतका बड़े करधन गिस होही ते गिस होही कहाँ या? नहीं, तुमन दोनों झन घर में खुसरे तो करधन ला जानो नहीं। मैं बाहर के घुमैया, ओकर करा मैं बेच के खा रहे। स्वामी, आज तुमन अइसने काबर कहत हव मोला वो? आज तुमन अतका बड़े ताना काबर मारत हव स्वामी? तुमन ला का होगे? आज मैं तुमन ला का कहंव स्वामी? हमर घर में अतका जायदाद हे, जायदाद के खाने वाला एक औलाद नहीं। ते मोला ताना मारत हव स्वामी, ओ करधन ला बेच के खा देंव कहिके। त का ओ करधन ला मैं चोरी करे हंव? मैं चोरी करे हंव। स्वामी, आज तुमन, स्वामी, आज तुमन मोला वइसने झन कहव। आज मैं ओ करधन ला काकर बर चोरी करहूं? आज मैं ओ करधन ला चोरी करके का करहूं स्वामी? कहूं मोर मइके में मोर पाठ में छोटे भाई बहिनी रतिस तेकर बर आज मैं ओ करधन ला चोरी करतेंव। आज कहूं मोर कोख में एक औलाद रतिस त आज मैं सउत के डर में चोरी करतेंव। आज मैं ओ करधन ला चोरी करके का करहूं? गीता अपन बेग ला तोर सामने में पटक देही। ए दे बेग। ए बेग ला ते चेक करके देख ले, अगर कहूं एमे गीता करधन निकल जाही, मोला जो कुछ सजा सुनाबे वो मोला मंजूर हे। चल चेक कर। दाई वो। काय का? आज तुमन ला केहेंव दाई, तुमन ला जादा होइस। आज वो दोनों झन ला केहेंव, तुमन ला जादा होगे दाई। अपन अपन बेग ला फटिक के चल दे, करधन ला खोज कहिके। डोकरा। काय वो? एती त आओ, एती त आओ। देख, देख, तोर बहू मन के चाल ला देख। नाने थरवा दहा के बेटी मन ला बिहा दे आखा। ओकर ददा घर ले गा दे, बहू मन के चाल ला। डोकरी, आज 80 साल मोर उमर होगे डोकरी। मोर घर के पांच नया पैसा चोरी नहीं होइस। नहीं होय वो। एक ठन करधन बर बाहिर के कहाँ चोरहा आही डोकरी। 12 दिन के ठूठी बीड़ी पिए ते परछी का दुआर में नहीं बहराय। बता। तू दी जा बहू घर में खुसरे हे। अउ अतेक जगह करधन बाहर कोन चोराय बर आही वो होही? घर एक मन मारे होही, घर एक मन झपाय होही, पति बाहिर के हमर घर चोरी करे बर आही। अइसे बात हे, त एक ठन बेग ला तैं खोज, एक ठन बेग ला मैं खोजत हंव। अउ जेखर बेग ले निकलही, तेखर मंजा ल फेर मैं बतात हंव। बने कथस, बने कथस, खोज। खोज, खोज वो, खोज। रात दिन हर हर काट काट में पूजा रे सही नहीं कहा गाँव की। एकर माटी कते डहन हे वो? बहुत नहीं पात हंव डोकरा, यहाँ दे, बेंगवा का धागवा छात्र आदिस वो। आई वा किरकिरी वाला डोकरा। चैन हरे। आई चैन कथे या। डोकरी? ओए। मिलिस वो? अरे वाह। हो जा चिनिया मिलिस वो। बड़ा बाय हे साले। डोकरी ओ! अरे डोकरी! देखा था, देखा? हैं? ये चोट्टी काम ला देख रे, अपन छोटे बहिनी करधन ला चोराय दोखी रे। का का चीज ला लेके अपन ददा घर नहीं भरे होही बेटा? दाई वो। काय का? ये करधन काकर बेग से निकलिस दाई? कहूँ दिन हमर बात नहीं माने बेटा, कहूँ दिन हमर बात नहीं माने खूबलाल। देख, वो चोट्टी के चाल ला देख बेटा, वो बंधवा के चाल ला देख। बहू कहा दे भाई का चोट्टी हरे। का रे? स्वामी। ये देख, करधन चोरी नहीं करे रे, का रे स्वामी? आज ही करधन मोर बेग ले। हाँ, तोर बेग ले। स्वामी, आज ही करधन मोर बेग ले। हाँ, तोर बेग ले। स्वामी, आज ही करधन ला मैं देखे घलोक नहीं हों तो तोला का बताहूँ हो? हाँ, ये कहाँ देखही मेरा करधन रे? ये कहाँ देखही? ये सत्यवादी राजा बेटी सत्य ये करधन नइ देखे ये, हमन लेके ना बेचबे, दादू। काबर तुमन अइसने कहत हव? बोलो, मैं तुमन ला कहीं नइ कहत। अरे खूबलाल, अइसन चोट्टी के मुंह देखबे रे। अरे एला बेटा, एला तीन थापड़ा दे अउ निकाल घर ले बाहिर एला। बाबूजी, काबर अइसने कहत हव तुमन बाबूजी, सियान होके अइसने मत कहो बाबूजी, नइ कहो। बाबू, अगर तोला करधन पहिले छोकरी सोचे मोला बोलते, ए देख छोटे से करधन हे, एकर से बड़े वाला करधन ला दे, ते चोरी करे। अउ मार। नहीं स्वामी, नहीं स्वामी, नहीं स्वामी, आज ते मोला झन मार स्वामी। आज मैं करधन ला नइ देखेंव त तोला का बताहूं यार। भूल गेस ओ दिन ला, एक हाथ दर दर के ठोकर खाय, ठोकर खाय। नहीं स्वामी, आज तोला विश्वास नइ हे मोर बात में स्वामी। आज मैं कसम खा के कहत हंव, माँ चंडी के कसम हे, माँ मौली के कसम हे स्वामी, माँ अंगार मोती के कसम हे, मोर भरे जवानी के कसम। ए घर ला बर्बाद करे खातिर बर छोटे बहिनी। हमर घर में कोन बाहर के चोराही गीता? हाँ। तोर करधन पारो चोराही पारो हे। दीदी। गीता। तैं मोर करधन ला? नहीं बहिनी, नहीं गीता, आज तोर करधन ला नइ देखेंव गीता। दीदी, अगर तोला पहिले से मोर करधन ला तैं मंगतेस, मैं का नइ देतेंव, लेकिन तैं चोरी करे। दीदी! गीता। दीदी, तैं तो कर्म से बांझ हस, अउ ऊपर से तैं आज मोर करधन के चोरी में पकड़ा गेस। नहीं बहिनी। तोर जइसे चोट्टी बांझ औरत ला तो चुल्लू भर के मार। गीता बहिनी, आज ये मोर पापी जीव ला, आज मैं कच्चा तन ला, आज मैं कहाँ जांव बहिनी, आज मैं कइसे कामे जाके आत्महत्या करके मर जांव गीता। आज तो मोला इतनी झटका बहिनी। ना जाने दीदी, तोर माँ अउ तोर बाबूजी तोर नाम पार्वती कइसे रखिस हवय। हाँ बहिनी। मोर हिसाब से तो ए दुनिया में तोर नाम पार्वती रखती। गीता, जब मैं मोर माँ बाप के गोदी में जनम धरेंव बहिनी, मोर माँ बाप सुंदर अकन मोर पार्वती नाम रखिस गीता। वो दिन से दुनिया के दाई ददा मन मोला पार्वती के नाम से जानत रहिस बहिनी। आज मोर छोटे बहिनी गीता मोर नाम रख दे। आज से दुनिया के दाई ददा मन मोला पापमती के नाम से जानत रहिस। हे गाँव के अंगार मोती दाई, हे ठाकुर देव भगवान, हे शीतला मातेश्वरी माँ, तुमन ला जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाहूँ। अइसन चोट्टी, अइसन बांझ औरत ला पाख ले। गीता, तोला का होगे बहिनी? आज तें अइसने काबर कसम खात हस गीता, तें काबर बदला बदलत हस बहिनी? 3 दिन हो गे गीता, मैं खाना तो खाना, एक लोटा पानी घलोक नइ पिए हंव बहिनी। आज के जब बात ला सुनत हंव गीता, मोर आत्मा अतका पान लागत हे बहिनी, मैं मर जाहूं तइसे लागत हे। मोला बड़ पियास लागत गीता, मोला एक गिलास पानी पिया दे ना रे। का रे बंधवा? हाँ बहिनी। मैं तोला पानी पिलाहूँ? हाँ गीता। मैं तोला पानी नहीं रे, मैं तोला जहर पिलाहूँ, जहर। आज तोला का होगे गीता? आज मोर सहारा होगे, अइसे कहिके आज मैं समझत रहेंव तोला बहिनी। आज मैं अतका पाप करेंव माँ अंगार मोती दाई। आज मोर अभागिन के कोई सहारा नइ हे माँ। आज मैं एक गुटका पानी बिना मैं तरसत हंव, आज मैं तड़प तड़प के मर देखा, देखा, ए ठगनी के बंधवा के चाल ला। भाग ले, अभी नरियरे वाला बादे हंव। अउ कोन जनी कुकरी अउ बोकरा ल बद देंव, तैं तो। ए स्वामी, तैं का अइसन चोटिया के सकल देखना चाहत हस? घर से बाहर निकाल दे एला। आज मोला घर से बाहर निकाले ल कथस? हाँ। मैं कहाँ जाहूँ बहिनी? कहाँ जाबे? अतेक बड़े संसार हे ठाठा, तैं जा, निकल जा, निकल के तैं भीख मांग भीख, अउ मांग गाड़ मोती करे ना कि तोर भीख घलो मांग दे। नहीं बहिनी, नहीं गीता, नहीं गीता, आज मैं बचपना से घर में आंव बहिनी, आज मैं घर के निरौठी खाल्हे नइ उतरेंव गीता, आज मैं काकर घर जाके भीख मांगहूँ, आज मोला कोन भीख दिही बहिनी? आज तैं घर के गौटनिन बन गे हस गीता, तैं भात खाबे बहिनी, तोर जूठा पसिया ल मोला अतके कन दे देबे। आज मैं उही तोर जूठा पसिया ल पी लूहूँ, पी के तोर डेरौठी ल मैं राखत बइठे रहूँ बहिनी। का रे बंधवा, मैं तोला ना पसिया दूहूँ? हाँ गीता। तोर से तो अच्छा ए मोर घर में एक ठा कुतिया पाल लूँ, कुतिया। ओ मोर घर के वफादारी करही, लेकिन तोला पसिया तो पसिया, तोर पानी घला। स्वामी, आज ये घर में तोला गीता चाहिए या? गीता बहिनी, आज तैं का कथस गीता? तोला का होगे बहिनी? मैं तोला का समझात हँव? बहिनी, महूँ पर घर ले आय हँव गीता। आज तैं कहाँ जाबे बहिनी, त मैं कहाँ जाहूँ गीता? आज तैं वाह रे जिद्दी ढिट्ठिन औरत, अउ तैं मोर घर के मुहाटी में बइठे हस। कहाँ जाबे? हाँ, गीता। 12 साल होगे रे ठगड़ी, ए घर में आए, के ठा लइका होय हे बंधवा? अब मोला देखबे, मोला रे, 6-6 महीना में। यह जग दुख का मेला है, चाहे दुख कितना आ जाए, चलना तुझे। अहंकार मोती दाई, आज मैं घर के होवत हँव माँ, न मैं घाट के होवत हँव दाई वो। एक बार मोर अभागिन के गोहार ला सुन ले माँ, ये मझधार ले मोला पार लगा दे दाई, आज मोर रक्षा कर। यह संसार है नदिया जैसे, सुख दुख दो किनारे हैं, ना जाने किस मोड़ में जाए, ये तो बहती धारे। आज मैं अभागिन कहाँ जाँव दाई ददा हो? जब मैं मोर माँ बाप के गोदी में जनम धरे हँव दाई ददा हो, तो कौन से नक्षत्र में जनम ला धरे हँव? आज मोला संसार के दुख सहे बर होगे भगवान। आज मैं दुख ला कइसे सहँव भगवान, ये दुख ला सहि के आज ये दुनिया में मैं कइसे जिंदगी जियँव भगवान? आज मोर अभागिन के गोहार ला सुन ले विधाता। हे माँ, हे माँ अंगार मोती दाई, आज मोर अभागिन के रक्षा कर ले माँ। हे दुनिया के मालिक। हे दुनिया के मालिक, काहे के की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो। किसका चला है जोर भाग्य पर, रख तू हरि पे भरोसा, रख तू हरि पे भरोसा। हरि जीवन आप ही प्रभु, सुख भी यहाँ है परोसा, सुख भी यहाँ है परोसा। पता नहीं किस भेष में दाता कर दे मदद तुम्हारी। जो दुख से, जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, रानी के सुन ले बात हमारी, तो सुन ले बात हमारी। जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, आज राधिके। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।